प्यारी संगत दादा श्याम अॼु सुभावीक दिल भरियल आहे इन करे थोरा बिल्कुलु थोरा अखर अव्हांजे चरणनि में रखंदसि. How fortunate we all are, for we have received this priceless human birth. असांजा प्यारा दादा वरी वरी असांखे चवंदा हुआ त असीं केॾो न भाग्यशाली आहियूं जो असां मां हिक हिक खे ही मानिश जनम ही दुर्लभ जनम मिलियो आहे. देवताऊं बि देवलोक में इन जन्म वठण लाइ मुंतज़िर आहिनि. छो त मानिक जनम द्वारा ई असीं प्यारे प्रभुअ खे पाए सघूं था. प्यारो प्रभु जंहिंखे वेद नथा पहुची सघनि उनखे असीं हिन मानिक जूण साईं पहुची सघूं था. And the greatest blessing of life, beloved Dada always reminded us, is when we come into contact with a saint, a sage, a holy man of God who has seen God, who has touched God, who has felt God, who has experienced God. ऐं जॾहिं असीं हिकु अहिड़े महापुरुष जे संपर्क में अचूं था, असांखे हिकु अहिड़े महापुरुष जो संग मिले थो, तॾहिं असांजो वक़्तु बुलंद थिए थो. प्यारी संगत ऐं असीं सभु केॾो न असांजा वॾा भाग आहिनि जो असांखे असांजे गुरुदेव साधू वासवानी ऐं प्यारे दादा जशन जो पवित्र संग मिलियो. मूंखे यादि अचे थो त असांजी फैमिली उन्हनि जो त गुरुदेव साधू वासवानी सां पाकिस्तान खां वठी मिठो नीह जो नातो हो. अॼु वक़्तु कीन अथमि जो मां उन जो अव्हां सां ज़िक्र करियां, पर पूना में जॾहिं गुरुदेव साधू वासवानी अचनि था, असांजो कुटुंब कीअं न रोज़ गुरुदेव जे सत्संग में ईंदो हो. मूंखे यादि आहे त नंढी ॿार हुअसि कीअं मुंहिंजी पूज माता मूंखे रोज़ गुरुदेव साधू वासवानीअ जे दर्शन लाइ वठी ईंदी हुई. ऐं अलाए छो गुरुदेव साधू वासवानी में अलाए छा हो, ॼण त मूंखे पिया छिकींदा हुआ. गुरुदेव साधू वासवानी में अजीब कशिश हूंदी हुई ऐं मां खेनि ॾिसंदी हुअसि ऐं पेई कोठींदी हुअसि, गुरु बाबा गुरु बाबा गुरु बाबा. ऐं कॾहिं कॾहिं त संदनि चरणनि खे वञी चंबरी पवंदी हुअसि. बसि खेनि ॾिसंदी हुअसि ऐं पेई चवंदी हुअसि, गुरु बाबा गुरु बाबा. यादि अचेमि थो कीअं हिकु दफ़ो मां शायदि 2.5 सालनि जी या 3 साल मुंहिंजी उमिरि हूंदी, जॾहिं असांजा गुरुदेव कुटिया में वेठा हुआ. कीअं न गुरुदेव पंहिंजो उपदेश पे ॾिनो, पंहिंजी मिठी रूह रिहाण पे कयऊं. जॾहिं सत्संग पूरो थिए थो, मुंहिंजी माउ चवे थी त हाणे असीं घर था हलूं. बसि मुंहिंजे मन में अलाए छा थो उथे ऐं मां पंहिंजे माउ खे चवां थी, अॼु मां घर नथी हलणु चाहियां, मां हिते गुरुदेव सां रहणु थी चाहियां. ऐं मुंहिंजी माउ चवे थी, ही तूं छा चई रही आहीं, हल हल जल्दी हल, असांखे घर हलणो आहे. ऐं कीअं न मां पंहिंजे माउ खे बसि उते ई बीह रहियसि ऐं मां चवांसि थी, न हींअर मूंखे गुरुदेव वटि रहणो आहे. ऐं मुंहिंजी माउ मूंखे ॼण त हथ खां गीले शी वॉन्टेड टू ड्रैग मी होम. ऐं उन वक़्तु मां ज़ोर सां रोअणु शुरू थी कयां ऐं मुंहिंजे रोअण जो आवाज़ु कीअं न गुरुदेव जे कन ताईं पहुचे थो. ईअं लिखियलु हो, इहा थियणी हुई. ऐं गुरुदेव हूअं त केतिरा ई रोअण जा आवाज़ ॿुधंदो हो, पर जॾहिं ही रोअण जो आवाज़ु ॿुधे थो, गुरुदेव पुछे थो, ही रोअण जो आवाज़ु किथां पियो अचे. ऐं खेसि चवनि था त हिकु बालकी रोई रही आहे. चवे थो, छो पई रोए. मुंहिंजे माउ खां अची पुछनि था. मुंहिंजी माउ चवे थी, हीअ बालकी चवे थी त मां घर कीन हलंदसि, बसि मां गुरु बाबा सां रहणु थी चाहियां, पर मां खेसि गीले घर वठी पई वञा. मूंखे गुरुदेव वटि वठी अचनि था ऐं गुरुदेव मूंखे पंहिंजी महिर जी निहार ॾेई ऐं मुंहिंजे माउ ॾांहुं निहारे मुंहिंजे माउ खे चवनि था, हीअ बालकी भल हिते रही पए.
मुंहिंजी माउ त अजब में पइजी वई त हीउ छा थी रहियो आहे। पासे खां दादी सती जा मुंहिंजी बुआ हुई, ॿिया केतिरा संगत जा भाउर भेनर हुआ, दादी सती, दादी शांति, दादी हरी, असांजा परम प्यारा दादा ऐं ॿिया केतिरा भाउर भेनर हुआ। उहे सभु अजब में पइजी विया। चवनि था, पंहिंजे दिलि में चवनि पिया त गुरुदेव त ईअं कंहिंखे कोन राहींदो आहे। हीअ ॿार रोअणु शुरू कयो अथई त गुरुदेव हिन खे चए थो त तूं भले हिते रही पओ। तंहिं ते दादी सती गुरुदेव खे चवे थी, हिन ॿार जी हिते केरु संभाल लहंदो, हीअ तमामु नंढी आहे, हीअ भल घर पंहिंजे वापसि वञे। गुरुदेव वरी मुंहिंजे माउ ॾांहुं निहारे खेसि चवनि था, तूं घर वञी हिन बालकीअ जा सभु कपिड़ा हिते मोकिले छॾ। जे दादी सती हिन जी संभाल न कंदी त मां हिन जी संभाल कंदसि। ॾिसो प्यारी संगत, कर्म न ॾिसी, अवगुण न ॾिसी कीअं न प्यारे दादा मूं ते पंहिंजी कृपा कई। जे वाचे हा वठे हा मुंहिंजो हिसाबु त बसि अलाए मां किथे हुजां हा, पर गुरुदेव जी अपार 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 कृपा जो कीअं न मूं ते पंहिंजी महिर जी दृष्टि धरियाई ऐं मूंखे ईअं लॻंदो आहे त उन ॾींहं ते मुंहिंजो सचो जनमु थियो, मूंखे द्विज जनमु मिलियो, सचो जनमु मुंहिंजो उन ॾींहं ते थियो। केतिरियूं ई यादगिरियूं प्यारे गुरुदेव साधू वासवानी जूं मुंहिंजनि अखियुनि अॻियां फिरनि पियूं। कीअं न ही शाहनि जा शाह सचे पातशाह दादल शाह मूंखे अखुट प्यारु ॾिनो, एतिरो प्यारु ॾिनऊं जो बसि मूंखे ढहे छॾियाऊं। उन्हनि जो ज़िक्र करण जो हिन ज़बान खे का बि ताक़त कान्हे, न की लाइक़ी आहे। ऐं असांजा प्यारा गुरुदेव कीअं न वरी मूंखे पंहिंजनि कमल चरणनि में क़बूल कयो। प्यारी संगत, अॼु केतिरियूं ई यादगिरियूं हिकु मूवी जियां मुंहिंजे अखियुनि अॻियां पियूं फिरनि त कीअं, जीअं मूं अव्हांखे चयो, गुरुदेव ऐं प्यारे दादा मूं ते केॾी न कृपा कई, केॾी न कृपा। ऐं जीअं मूं अव्हांखे चयो त असांजो वॾे में वॾो सौभाग्य जीवन जो इहो आहे जॾहिं असांखे को पूरन गुरु मिले थो जंहिंजी असीं शरण वठूं था। प्यारी संगत, असांजा गुरुदेव साधू वासवानी ऐं प्यारा दादा हिन पृथ्वीअ ते इन ख़ासि कर्तव्य वास्ते आया। हू आया असांजे सुतल रूहनि खे, असांजे सुतल दिलियुनि खे, असांजे दिलियुनि जे भॻल सितारुनि ते पंहिंजो मिठो गीत ॻाइण वास्ते ऐं असांजे सुतलनि रूहनि खे सुजाॻ करण वास्ते। बसि संदन मुख ते त इहो हिकु अखर हूंदो हो, जागो जागो जागो। प्यारी संगत, हिकु कहाणी ॿुधायल आहे। हिकु पिताजी, उनखे 2 ॿार हूंदा हुआ। हिन पिता चाहियो थे त ही मुंहिंजा 2 पुट हिकु दफ़ो मूंसां हली ऑक्शन ॾिसणु। ऑक्शन थींदो आहे न, त ही पंहिंजनि 2 पुटनि खे हिकु ऑक्शन ते वठी आयो। चई भल ॾिसनि, भल सिखनि कीअं ऑक्शन थींदो आहे। जीअं तव्हांखे ख़बर आहे ऑक्शन ते केतिरियूं शयूं रखियूं हूंदियूं आहिनि ऐं जेको ऑक्शनर हूंदो आहे उहो बिड शुरू कंदो आहे। का बि शइ खणी उनजो पहिरीं को मुल्ह रखंदो आहे। सपोज़ 50 रुपया उहो शुरू कंदो आहे ऐं पोइ ॿिया केतिरा जेके उते बीठा हूंदा आहिनि भाउर भेनर, उहो बिड वेंदा आहिनि वधाईंदा वधाईंदा ऐं पोइ जेका हाईएस्ट बिड थींदी आहे उनखे उहा शइ विकी वेंदी आहे। ही नंढा ॿार त अजब में पिया पवनि त कीअं शइ जंहिंजो मुल्ह शुरू थिए थो 20 रुपयनि सां, 30 रुपयनि सां, कॾहिं 100 में, कॾहिं 200 में, कॾहिं 300 में पई विकामजे। ही ॿार, they are so engrossed, and many times you have seen there is that fever, and people, they just go on bidding, bidding, bidding. There is that auction fever. And he ॿार, they are so engrossed as if they are intoxicated in this.
ऐं ओचितो ई ओचितो हाणे हिकु झूनी सितार पई आहे, उहा सितार ई ऑक्शनर चए थो मां ऑक्शन करणु चाहियां थो। हू सितार त लॻी पई ॼण त हुन जूं तारूं बि टाइट कान्हनि, तमामु झूनी सितार। हू ऑक्शनर पंहिंजे हथ में खणे थो ऐं चवे थो मां शुरू कयां थो 25 रुपयनि सां। हिकु पासे आवाज़ु उथे थो 50, ॿिए पासे 60, ईअं आवाज़ डिफरेंट पीपल गिव देयर बिड्स। ऐं हींअर 200 रुपए में द ऑक्शनर इज़ अबाउट टू सेल द गिटार, द सितार, ही इज़ अबाउट टू सेल इट। चइबो आहे न 1 2 and 3 ऐं पोइ हू हैमर स्ट्राइक कंदा आहिनि, गोइंग गोइंग गॉन। ऐं ही इज़ अबाउट टू स्ट्राइक द हैमर जॾहिं ओचितो ई ओचितो उतां हिकु माण्हू अचे थो, चए थो होल्ड ऑन ऐं खेसि चवे थो महिरबानी करे मूंखे हीअ सितार ॾींदे तूं, मां हिन सितार खे ॾिसां। ही ऑक्शनर हुन खे सितार ॾिए थो, ही हुन सितार खे ॾिसे थो, चवे थो बेशक झूनी आहे, बेशक संदसि तारूं लूज़ आहिनि। ही छा थो करे, हीअ सितार हथ में खणी उन्हनि तारुनि खे टाइट थो करे, सॼी सितार खे ॼण त हू नई करे छॾे थो ऐं पोइ इन सितार ते अजीब सुर कढे थो। संदसि आवाज़ बि अजीब हो ऐं ही ॻाइणु शुरू करे थो। बसि हिकु अजीब वायुमंडल फैलिजी वञे थो, सॼे वायुमंडल में ॼण त हिकु अजीब एनर्जी फैलिजी वञे थी। किन जे अखियुनि में त ॻोढ़ा अची वञनि था, सभु शांती में अची वञनि था। ऐं हींअर जॾहिं ही पंहिंजा गीत ॻाइणु पूरा करे थो तॾहिं ही ऑक्शनर वरी हिन खां सितार वठे थो ऐं वरी पंहिंजी बिड शुरू करे थो। चवे थो 200 में हींअर हीअ सितार वञे थी। बसि हींअर त बिड्स वञनि पियूं वधंदियूं, 500, 1000, 1500, हींअर 5000 ताईं वञी बिड पहुती आहे। ही ॿार बिल्कुलु सम्झी नथा सघनि, तॾहिं ही ॿार पंहिंजे पिता खां पुछनि था ईअं छो 200 मां सिधो 5000? तॾहिं पिता खे कहिड़ो जवाबु ॾिए थो, जोहर की गत जोहर ॼाणे। ही हिकु कलाकार आहे, हिन कलाकार खे ही न्यू द वैल्यू ऑफ द सितार। सितार हथ में खणी उन ते कीअं न हुन सितार खे पहिरीं ठाहे थो, तंदुनि खे कीअं न टाइट करे थो ऐं पोइ पंहिंजा मधुर सुर उन सितार ते कढे थो, पंहिंजे मधुर आवाज़ सां गीत ॻाए थो ऐं सॼे ऑडियंस खे उन्हनि जे दिलियुनि ते जादू लॻाए छॾे थो। प्यारी संगत, असांजा गुरुदेव बि इन कर्तव्य लाइ आया, ॾिठऊं त असांजे दिलियुनि जूं सितारूं आहिनि भॻल, कीअं असीं वेसर में गिरफ़्तार आहियूं, कीअं न दुनिया असांखे क़ाबू करे वेठी आहे। वी आर प्रिज़नर्स ऑफ डिज़ायर्स। ऐं गुरुदेव बसि तारनि जा तख़्त छॾे हू हिन पृथ्वीअ ते अचनि था, अची असांजूं भॻल सितारूं पंहिंजनि हथनि, पंहिंजनि पाक हथनि में खणनि था ऐं कीअं न असांजे सुतल रूह खे हू जॻाइनि था। गुरुदेव नंढे हूंदे खां वठी निराला ॿार हुआ, शांति पसंदि हूंदा हुआ ऐं हू पंहिंजो केतिरो ई वक़्तु शांत में गुज़ारींदा हुआ। ही हैड अ कंपैशनेट हार्ट। कीअं न कंहिंजो दुख ॿुधंदा हुआ, कंहिंजी बुख ॾिसंदा हुआ, पंहिंजो खाधो खणी उनखे वञी खाराईंदा हुआ। द सफरिंग ऑफ अनदर वॉज हिज सफरिंग। असांखे ॿुधायल आहे त 3 ॾींहंनि में ओचितो ई ओचितो सिंध में देर इज़ अ वेव ऑफ एथियज़म। ऐं ख़ासि करे नौजवान हू चवनि था प्रभु किथे आहे? प्रभु त आहे ई कान। ऐं केतिरा ई नौजवान दे बिकम एथियस ऐं इन जो फ़ाइदो ॿिया धर्म वठनि था, क्रिश्चियनिटी, इस्लाम धर्म, एंड दे ट्राई टू कन्वर्ट आवर हिंदू यूथ्स इन टू देयर रिलीजन। ऐं असांजे सिंध जो नेता श्री दयाराम गिदूमल इहा हालत ॾिसी उनखे बेहद दुख थिए थो। हू चवे थो
असांखे कुझु करणु खपे जो असीं हिंदू धर्म खे बचायूं, न त असांजा नवजवान हू वञी ॿिया धर्म अख़्तियार कंदा ऐं असांजो हिंदू धर्म उन जी ॼाण हुननि खे पवंदी की न। हुन ॿुधो हो त डॉक्टर एनी बेसेंट हूअ कीअं न हिंदू धर्म ते अजीब व्याख्यान कंदी आहे। शी गिव्स वंडरफुल डिस्कोर्सिस ऑन हिंदुइज़म ऐं हुन जो नौजवाननि ते अजीब असरु थींदो आहे। शी इज़ अ ग्रेट ऑरेटर। हुन हिंदुइज़म जो पूरो अभ्यास कयो आहे ऐं तमामु प्रैक्टिकल नमूने में इहा डीप फिलॉसफी हूअ ॿुधाए थी, अहिड़े नमूने में जो नौजवान उन वटि छिकिजी अचनि था। हू डॉक्टर एनी बेसेंट खे कीअं न सिंध में घुराए थो ऐं उन जा लेक्चर्स, उन जी टूर ऑर्गेनाइज़ करे थो ऐं केतिरा ई नौजवान डॉक्टर एनी बेसेंट ॾांहुं छिकिजी अचनि था। असांजा गुरुदेव प्यारा दादा 3 ॾींहंनि में नंढा हुआ, उहे बि डॉक्टर एनी बेसेंट जो नालो ॿुधी कीअं न शौक़ सां वञी डॉक्टर एनी बेसेंट जा टॉक्स ॿुधंदा हुआ। ऐं जॾहिं ॿुधंदा हुआ, प्यारे दादा जी दिलि अंदरि जेतोणीकि प्यारा दादा नंढा हुआ, इहा एस्पिरेशन उथंदी हुई त हे प्रभु, मूंखे बि तूं अहिड़ी शक्ति ॾे, मुंहिंजे आवाज़ में बि तूं अहिड़ी ताक़त ओत त मां तुंहिंजो पैगाम वञी भारत जे कुंड कुर्छ में ऐं भारत खां ॿाहिरि तुंहिंजो पैगाम, ऋषियुनि ऐं मुनियुनि जो पैगाम, संतनि ऐं सतपुरखनि जो पैगाम मां वञी पहुचाया। बसि इहा भावना हिन नंढे ॿार जे दिलि अंदरि उथे थी। जीअं मूं अव्हांखे चयो, असांजा गुरुदेव त हमेशह शांति पसंदि हूंदा हुआ। He used to try and go every day to the banks of the Phuleli river. उत वञी लहरुनि सां ॻाल्हाईंदा हुआ। ऐं हिकु ॾींहुं जीअं डॉक्टर एनी बेसेंट खे ॿुधी घर पिया मोटनि, his feet take him to the Phuleli river. ऐं जीअं हुन नदीअ जे किनारे ते वेठा आहिनि, हू वरी प्रभु खे प्रार्थना कनि था, हे प्रभु, हे सरस्वती देवी, तूं अची वासो मुंहिंजे कंठ में कर त जीअं अॼु खां पोइ जीअं मां ॻाल्हायां, बसि ईअं लॻे ॼण त सरस्वती पाण ॻाल्हाए रही आहे। मूंखे उहा ताक़त ॾे त मां तुंहिंजो पैगाम, ऋषियुनि ऐं संतनि जो पैगाम दुखी लोकनि ताईं पहुचायां। ऐं प्यारो दादा आवाज़ु ॿुधे थो, सरस्वतीअ जो आवाज़ु। सरस्वती खेसि चवे थी, बालक, हींअर ई तूं ॻाल्हाए। ऐं ॾिसो, प्यारो दादा उन वक़्तु उथे थो ऐं उथी अजीब उपदेश ॾिए थो ऐं ईअं चयो वञे थो त लहरूं उहे ॼण त भी वञनि थियूं थोरे वक़्त लाइ गुरुदेव जो उपदेश ॿुधण वास्ते। ऐं प्यारो दादा लहरुनि खे उपदेश ॾिए थो। उहो पहिरियों उपदेश जेको प्यारे दादा ॾिनो, बसि उन खां पोइ प्यारो दादा उन जे कंठ चकर खुली पवे थो। कीअं न दादा गीत ॻाए थो, कीअं न दादा उपदेश ॾिए थो जेके दिलियुनि खे धोॾीनि था। इवन when he was a professor, he would give talks on the Bhagavad Gita, on the Upanishads, on the Sukhmani Sahib, and not only the students, not only the professors, but even the general public would come and attend his lectures. ऐं जॾहिं गुरुदेव साधू वासवानी जी पूज माता परलोक पधारजे थी, गुरुदेव कीअं न फ़क़ीरी अख़्तियार कनि था, सभु कुझु छॾीनि था ऐं चवनि था, बसि हींअर मां प्रभुअ जो हिकु इंस्ट्रूमेंट थी। I will, as a pilgrim, move on from place to place, from town to town, from hamlet to hamlet, from village to village, and take to thirsty, aspiring hearts the message of God. जित वञनि था, कीअं था ट्रैवल कनि, न फर्स्ट क्लास में, न सेकेंड क्लास में, पर थर्ड क्लास में। जॾहिं माण्हू खेनि स्टेशन ते रिसीव करणु वेंदा हुआ, हू अजब में पइजी वेंदा हुआ, ॾिसंदा हुआ त गुरुदेव थर्ड क्लास कंपार्टमेंट मां पिया लहनि ऐं छा त सादा वस्त्र, पाण पंहिंजी बैग पिया खणनि। सादगी जी सूरत हुआ, निहुरत जी मूरत हुआ, ऐं कीअं न ॿिया दिलियुनि ते जादू लॻाईंदा। न रुगो गुरुदेव हिंदू धर्म ते उपदेश ॾिना, पर क्रिस्तान चाहींदा हुआ त गुरुदेव असांजे चर्च में अची ॻाल्हाइनि, बिकॉज़ ही हैड स्टडिड द टीचिंग्स ऑफ क्राइस्ट। ऐं गुरुदेव केतिरा ई उपदेश
क्राइस्ट एंड हिज मैसेज ते ॾिना, गुरु नानक एंड हिज मैसेज ते ॾिना, इस्लाम एंड इट्स मैसेज ते ॾिना, गौतम बुद्धा एंड इट्स मैसेज ते ॾिना। हर हिकु धर्म चाहींदो हो त गुरुदेव असां वटि अचनि ऐं अची असांखे पंहिंजे अमोलक ज्ञान सां अची असांजूं भॻल दिलियूं भरीनि ऐं असांजे बि दिलियुनि अंदरि प्रभुअ लाइ प्रेम जॻाइनि। जित विया प्यारा दादा हिकु ई पैगाम खणी विया, सुख सागर में आए के मत जाओ रे प्यासा प्यारे, निज सुख निर्मल सोई पाए, जो मन खे मारे मारे। जित विया उत इहो ई पैगाम खणी विया त हिन सुख सागर में अची तई प्यासी थी न वञो, इन करे जागो जागो मोरे प्यारे जागो, संतन चरणन अची ॿधो अवी पंहिंजे जीवन जो धागो। प्यारी संगत, बस अजोके पवित्र ॾींहुं हिन दिलि जे अंदरि हीअ ई हिकु प्रार्थना आहे, गुरुदेव कीअं न तो अवगुण मुंहिंजा न ॾिठा, ॾिठे कीअं न मुंहिंजा ॾोह ॾिंगायूं, पर पंहिंजो प्यार अची हिन दिलि में ओते। आईंदे बि जो बि नंग हिकु तोते आहे, तूं आहीं, तूं हुए ऐं तूं रहंदे हमेशा हमेशा। जीअं तो हिन पृथ्वीअ जे यात्रा ते मुंहिंजी रिख्या कई ऐं अञा ताईं करी पियो, तीअं मूंखे पक आहे त उन अनंत यात्रा ते बि तूं न रुगो मुंहिंजी पर असां मां हिकु हिकु जी रिख्या कंदे। अचो प्यारी संगत त असीं प्यारे दादा जो इहो आवाज़ उनायूं, जागो जागो मोरे प्यारे जागो, संतन जे चरणन अची ॿधो अवी पंहिंजे जीवन जो धागो। जागो जागो संतन चरणन ॿधो जीवन जो धागो। दादा श्याम।